जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। चला एक नजर डालथन बिहिनिया के 10 बड़े खबर म। छत्तीसगढ़ कांग्रेस स्टार प्रचारक के सूची जारी, मल्लिकार्जुन खड़गे, सोनिया, राहुल गांधी अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल संग 40 दिग्गज नेता मन के नाम शामिल। रायपुर के सात विधानसभा म प्रत्याशी मन आज ले ले सकही नामांकन फॉर्म। कांकेर म पुलिस अउ नक्सली मन के बीच मुठभेड़, दू नक्सली के मारे जाए के खबर। छत्तीसगढ़ म बदलिस मौसम के मिजाज, अंबिकापुर म गिरिस तापमान, आए वाले 2 दिन म अउ बढ़ही ठंड। तमिलनाडु सीएम स्टालिन ह प्रधानमंत्री मोदी ल लिखिन चिट्ठी, जातीय जनगणना कराए के करिन मांग। तेलंगाना के 55 सीट बर बीजेपी के प्रत्याशी मन बर होही चर्चा, जी किशन रेड्डी के चुनाव लड़े के संभावना कम। गगनयान मिशन के क्रू मॉड्यूल लॉन्च, इसरो ह TVD1 के पहली परीक्षण करिस। दिल्ली म आज फेर कांग्रेस सीईसी के बैठक होही, राजस्थान चुनाव बर होही मंथन। केरल म ईडी ह लाइफ मिशन घोटाला मामला म 5.38 करोड़ के संपत्ति जब्त करिस। यमुना एक्सप्रेसवे म रबूपुरा के पास तेज रफ्तार कार ह वैन ल मारिस टक्कर, पांच लोगन के होइस मौत। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ल लाइक और सब्सक्राइब करे बर झन भूलहू और तमाम बड़े अपडेट बर बने रहू न्यूज़ फर्स्ट 21 पर। आप मन के हक के बात।